सीता बहुत दयालु थी, दया का प्रतीक मान्या गया है। जेठ का महीना, एक जमींदार खेत में हळ जोड़ रह्या अर गर्मी में दुखी हो रह्या। पार्वती माँ को उस पर दया आती है, भोलेनाथ ने कहण लागी, महाराज, आप तीन लोक के नाथ हो? अक हाँ पार्वती। के आप अंतर्यामी हो? अक हाँ पार्वती। के महाराज, आप सबके दुख सुख जाणते हो। न्यू बोल्या, पार्वती, सारी जाणूं, तेरा के मरज है, तेरी बता। न्यू बोली, महाराज, इस जमींदार का दुख दूर कर दे, मेरे पै देख्या नहीं जा रह्या। भोलेनाथ कहते हैं कि पार्वती, इस पृथ्वी पे, इस धरातल पे, इस मृत लोक पे 1,84,000 प्रकार के जीव वास करते हैं। सभी अपने कर्मों का फल भुगतते हैं। कोई अपने कर्मों से सुखी है, कोई अपने कर्मों से दुखी है। न्यू बोल्या, पार्वती, मैं आड़ै दुख दूर करूंगा तो लाइन लाग जाएगी। मैं तेरे को बताता हूं कौन कौन दुखी है और क्यों दुखी है। एक बात में पंडित जी ने क्या बताया, सुनिए भाई, सुनिए भाई। भाई, हारमोनियम थोड़ा कम प्लीज। आड़ै जितने बैठे सबका नंबर आवैगा भाई, कौन दुखी है और क्यों दुखी है, ध्यान से सुनना। थोड़ी इसकी डिले कम कर दो, डिले। हमारे बीच में आनंद गिरी महाराज जी भी जिगासरी गांव से आए हैं, बार बार प्रणाम। क्या बताया पंडित जी ने, सुनिए। ए रे सुख थोड़े दुख घणे जगत में। जगत में। ये ते भोगे कष्ट सारे राणी। हम किस किस के दुख दूर करां, या दुनिया दुखी फिरे राणी। ओ सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सारे राणी। किस किस के दुख दूर करां, या दुनिया दुखी फिरे राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सारे राणी। किस किस के दुख दूर करां, या दुनिया दुखी फिरे राणी। पहले नंबर पर जमींदार आदमी का दुख बताया पंडित जी ने। गृहस्थी आदमी बैठे हो, गृहस्थी में के के दुख होया करें। एक दुख और चल रहा आजकल नया, आड़ै का बेरा नहीं, म्हारै हिसार में बहुत घणा चल रहा है। बूढ़े घणे दुखी हैं उस चीज तै। कौन सा? छोरे का ब्याह कर द्यो, 10 दिन पाछै साळा घरां आके रहण लाग जे आपकी बेबे धोरै। पंडित जी ने बताया, रिश्तेदार 2 दिन तै ऊपर डाटण का कोनी होंदा, तीसरे दिन रोळा करवावै, चाहे सरपंच का साळा हो। अर कोई अपणे नै डाट रह्या हो तो खिंदा दियो भाई, टेम सिर, कदे बामण का दोष बताओ फिर। पहले नंबर पे कौन कौन सी चीज दुख देंगी, क्या बताया, सुनिए। और बालम बाळा माहां में पाळा। ए बालम बाळा माहां में पाळा। भाई खुंडा फाळा दुखी करे। थोथा नाळा आव तिवाळा, बिगड़्या ताळा दुखी करे। आंख में जाला, पांव में छाळा, दाळ में काळा दुखी करे। आगे खाळा, पछीत में आळा, लोगों घर में साळा ओ दुखी करे। आगे खाळा, पछीत में आळा, घर में साळा दुखी करे। फिर खर्च कुड़ाळा दुखी करे। ओ खर्च कुड़ाळा दुखी करे। फिर कर्जा दुखी करे राणी। किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सारे राणी। किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। 100-100, 200 रुपए से सम्मान किया। सज्जनों का बड़ा बड़ा धन्यवाद करते हैं, धन्यवाद। भाई, म्हारे धोरै जो सौदा है वो देखण का कोनी, सुणन सुणन का है, तो थोड़ी सी साज की आवाज कम, ताकि शब्द समझ में आ जाए। शब्द समझ में आणे चाहिए, घणा खुड़का करे तभी कुछ नहीं होता। और बहुत बढ़िया साउंड सर्विस है भाई की, किंग साउंड सिद्धमुख से। बालम बाळा मां में पाळा, खुंडा फाळा दुखी करे। बूढ़े जब न्यू रिश्ता देखण जाता ना कोई, बूढ़े न्यू कहा करते, "ओ भाई, बटेऊ बड़ा होणा चाहिए उम्र में।" बंदड़ा छोटा, बहू बड़ी, बसेगा नहीं वो घर, दुख पावेंगे। कड़ै हो भाई, ब्याह होया जिसका? अच्छा, यो है कि बधाई हो भाई को बहुत बहुत। भगवान करे वंश बेल चलती रहे इनकी। रजनी न्यू कहती, मेरे मुंह तै लिकड़ गया, छोरा होगा, देसोटण का प्रोग्राम। भाई, आज तो वो जमाना है सज्जनों, बेटा हो जाए चाहे बेटी हो जाए, और ऐसा पढ़्या लिख्या परिवार हो, संस्कारवान परिवार हो, तो दोनों बराबर है। बेटा भी हो जा, बेटी भी हो जा, घर भरता है औरत से, औरत के बिना घर नहीं होता भाई। ये बात हकीकत है। औरत के बिना घर नहीं होता, घर औरत से ही भरता है। और आ जाओ जी, बैठो जी, बहुत धन्यवाद। मेहमान है क्या सुरजीत भाई? हाँ भाई साहब, मेहमान है क्या अपने? हैं? वाह जी वाह, बहुत दूर से। तालियां बजाओ इन अतिथियों के स्वागत में, बहुत बढ़िया जी। कोई ना, ओड़ै बैठ जाओ, ओड़ै क्या हल्ला हो रहा है, खड़े बैठ जाओ बराबर। बहुत बहुत स्वागत। लोगों, बेटा हो जाओ, बेटी हो जाओ, सब बराबर हैं आज के समय में। लेकिन सब कुछ समय का खेल होता है। इब सुरजीत तो कोठी बणा ले, मैं न्यू सोचूं यो कमा गया, मन्नै कुछ नहीं मिल्या। अर उसनै सारा बेरा है किसको देणा, कब देणा, कितना देणा, किस तरियां देणा। लेकिन समाई सबसे बड़ी चीज होती है भाई। जरूरत क्या है आदमी की? दो रोटियां की, वा भिखारी नै भी मिलेगी, राजा नै भी वे रोटी मिलेंगी। और शौक, शौक राजे महाराजाओं के भी अधूरे रह जाते हैं भाई, पूरे नहीं होते शौक। समय पे सबने दे सै पर समाई ना होती। अरे लोगों, चाहना पूरी हो जा सै, मन चाही ना होती। जो किस्मत में लिख्या है, जो होना है वो होगा। एक लाला जी नै यमदूत लेण आ गए। अर यमदूत न्यू बोले, "चाल भाई लाला जी, तेरा टेम हो गया।" लाला जी स्याणा था, न्यू बोले, "दो-चार दिन का टेम दे दो, गाम का उधार मांगो, वो कढ़वा लूं।" वो यमदूत न्यू बोल्या, "ओ भाई बणिया लाला जी, जो ये आदमी ठाण की," बोल्या, "पर्ची ले रहे हैं ना, या पर्ची, इसमें सब तै ऊपर तेरा नाम है, तन्नै चालणा पड़ेगा।" लाला जी स्याणा था, न्यू बोल्या, "चा पाणी तो पी ल्यो।" न्यू बोल्या, "हाँ, चा पाणी बणा ल्या, 5-10 मिनट की तेरी छूट।" लाला जी नै कह के सेठाणी तै उस चा में नींद की गोली मिलवा दी, पींदे चारुआं के पैर ऊपरां नै। अर के स्याणपत करी बणिए नै, पर्ची में सब तै ऊपर नाम था, काट के अर सब तै तळै लिख दिया आपका। सुणो, इब तो कई दिन पैंडा छूट्या, बावन बूढ़ी बरतै। थोड़ी बार में नशा टूटे, यमदूत उठ्या, लाला जी खुद कहवै, अरे फड़के नै बोल्या, "हैं, चालां जी?" न्यू बोल्या, "वो लाला जी तक लेण भी तन्नै आए थे, इस पर्ची में सब तै ऊपर नाम भी तेरा, पर तन्नै जो चा पाणी की सेवा करी है ना, हम इस तै इतने राजी हो गए, इब हम इस लिस्ट नै," बोल्या, "तळै तै शुरू करांगे।" तो भाई, कहण का मतलब है, जिसकी आएगी उसनै जाणा पड़ेगा, जो होणा है वो होगा। जो कुछ भी तन्नै पाया एक दिन खोणा सै वो खोवेगा, किए कर्म का बोझा सिर पै ढोणा सै वो ढोवेगा, जिसनै लगन लगा ली के वो टोणा सै तो टोवेगा। अर भाई, कितना ए स्याणा बण ले, जो कुछ होणा सै वो होवेगा। कामयाब या किसे की चतुराई ना होती, और समय से पहले किसे की सुणाई ना होती। समय पर सबनै दे सै पर समाई ना होती। बाकी अगली कली में बताऊंगा। दूसरे नंबर पर और के के चीज दुख देंगी, सुणियो। भाई रेतली भीत झील में बसती। ओ रेतली भीत झील में बसती। भाई गाल में चौड़ा दुखी करे। ऐबी झोटा सांड मारणा, अड़ियल घोड़ा दुखी करे। हथवाळ भैंस, भैंस हथळ होगी ना, जब छोरे नै धार देण लागी तो छोरे नै दूध देगी, अगले चाहे बामण फेरिया बाट देखदा हो, वा किसे नै डोके कोन दे। हथवाल भैंस और ऊंट पाड़ना, बैल लतोड़ा दुखी करे। बोझा भारी बाट चालणा, रे जाथर थोड़ा ओ दुखी करे। बोझा भारी बाट चालणा, जाथर थोड़ा दुखी करे। और नस पे फोड़ा दुखी करे। ओ नस पे फोड़ा दुखी करे। कदे फुटे कदे भरे राणी। किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरे राणी। किस किस के दुख दूर करे, या दुनिया दुखी फिरे राणी। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। आज का ये कार्यक्रम कभी भी आप 2-3 दिन के बाद यूट्यूब पर देख सकते हो। एनके स्टूडियो भिवानी, एनके स्टूडियो भजन आप लिखोगे तो सारा कार्यक्रम आ जाएगा भाई। 100 रुपए से नरेश शर्मा सम्मान करते हैं आदरणीय श्रीमान जी का बड़ा धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। नाम बोलने हो तो बता दियो मन्ने। अच्छा, बिना नाम के, ठीक सै। आधार कार्ड में तो लिखवा राख्या होगा, कोड़े बिना नाम चालो। देखिए तो सिलेंडरां की ढाल सारे एक से हो रहे हो, वो उसका, वो उसका, बेरा ही नहीं पता कौन सा किसका है। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय ताऊ जी का। किसने के के चाहिए? आदमी नू सोचता हो ना, अरे सुरजीत ने तो मिल गया, मैं रह गया। अरे समाई राख, वो देखे है। तने पिछले कर्म कर राखे हैं, वे भी नोट हैं उसके धोरे। आगली और पाछली वो सारी जाणे सै, किसने के के चाहिए न्यारी न्यारी जाणे सै, दोषी और अणदोषी ने न्याकारी जाणे सै। रे हम तो उसकी नहीं जाणते पर वो म्हारी जाणे सै। हर पल पास रहे सै पर मिलाई ना होती, और एक पल भी उसकी म्हारे तै जुदाई ना होती। कितना ही मिल जा माणस ने वो और घणा चाहता, जितना मिल जा माणस ने पर सबर नहीं आता। देणे वाला सब ने दे सै बहुत बड़ा दाता, पर लोगों कर्मा के अनुसार मिले सै, किते पड़्या नहीं पाता। लूट लूट धन जोड़न की बड़ाई ना होती, और बहम की तो दुनिया में दवाई ना होती। समय पर सब न दे सै पर समाई ना होती। तीसरे नंबर पे मूर्ख औलाद हो जाओ घर में, मूर्ख औलाद होगी ना, दुख रहेगा, माँ बाप सुखी नहीं रह सकते। एक तो न्यू ही नहीं बेरा बोल्या देश में होण के लाग रहा है, तो भाई इसी औलाद भी कोई काम की नहीं, सुख नहीं होगा। क्या बताया तीसरे नंबर पे? भाई मात कुलछणी मूरख बेटा। ओ मात कुलछणी मूरख बेटा। ये को धक्के क्यों मारो? कांग्रेस ने वोट दे के आ रहे हैं वो। अच्छा, कांग्रेस ते दे रहे हैं के? कोई बात नहीं। उरला, जदे धक्कम धक्का हो रहे हो। मात कुलछणी मूरख बेटा। ओ मात कुलछणी मूरख बेटा। भाई फूहड़ नारी दुखी करे। बाप के मौसी बुरा पड़ोसी, ओछी यारी दुखी करे। फल बिन खेती रे फसल पछेती, कोडी क्यारी दुखी करे। खोटा सत्संग जुआ जामनी रे चोरी जारी दुखी करे। खोटा सत्संग जुआ जामनी चोरी जारी दुखी करे। और गुप्त बीमारी दुखी करे। ओ गुप्त बीमारी दुखी करे। या चिंता चित चरे राणी। किस किस के दुख दूर करे या दुनिया दुखी फिरे राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में। चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है। ओ चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है। बड़े दिनों के बाद हमरे वचनों को याद, वतन की मिट्टी आई है। ओ चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है। इस दुनिया में, आखिरी की चार लाइनां में सुणियो भाई, बुरा पड़ोसी दुख देता है। मैं इब आया जब उड़ै अड्डे पै खड़्या, मैं एक छोरे तै, मखा बेटा पाणी ल्याइए, न्यू बोल्या म्हारै तो आया ए कोनी। मखा रै पड़ोसियां के तै ल्या दे, बोल्या उन गेल तो म्हारा जूत बाज रह्या है। मखा रै अगल्यां के तै ल्या दे, बोल्या उननै तो बजवाया था। तो भाई इसे पड़ोसी भी कोई काम के नहीं। आखिरी की चार लाइनें, भाई सुरजीत ने 200 रुपए सम्मान किया, एक ताऊ जी ने और 100 रुपए से आशीर्वाद दिया, धन्यवाद। कोई भीख मांग के करे गुजारा, कोई धन में राजी सै, कोई शील शांति चाहवै, कोई अणबण में राजी सै, कोई महल हवेली बंगले चाहवै, कोई बण में राजी सै, अर जगन्नाथ तो केवल हरि भजन में राजी सै। राह रस्ते सिर चालणियां नै कठिनाई ना होती, अर ब्याह के गीतां में सारी सच्चाई ना होती। समय पै सब नै दे सै पर समाई ना होती। गरीब आदमी सताया जा गलती से भी, अर जब वो रुआ दिया, उसकी आत्मा को ठेस पहुंची, तो उस चीज का भी पाप लाग्या करै। इब कई जणे पाप कर देंगे our new कहें, गंगा जी नहाण चालां, पाप कट जेंगे। गंगा जी नहाण तै पाप कोनी कटैं भाई। गंगा जी पै वे पाप कटेंगे जो गलती तै हो रहे हैं। मैं जाण लाग रह्या हूं, मेरे पां के तले कीड़ी आगी, मकोड़ा आ गया, कोई जीव मर गया गलती से, वो पाप गंगा जी काटेगी। को भाई का प्लाट पे कब्जा कर रह्या है, वो पाप गंगा जी कोन काटै, वो तो भुगतना पड़ेगा आड़ै, आड़ै भुगतना पड़ेगा। गरीब आदमी भी नहीं सताना चाहिए। आखिरी की चार लाइनों में क्या बताया, सुनिए। गरीब सताणा, जुल्म कमाणा। गरीब सताणा, जुल्म कमाणा। भाई ताप में नहाणा, दुखी करे। मैला बाणा, लागे लाणा, ज्यादा खाणा, दुखी करे। पैदल जाणा रे दूर सिमाणा, रात नै आणा दुखी करे। उलझ्या ताणा, बैर पुराणा, गाम में थाणा दुखी करे। उलझ्या ताणा, बैर पुराणा, गाम में थाणा दुखी करे। और सुर बिन गाणा दुखी करे। ओ सुर बिन गाणा दुखी करे। यो न्यू जगदीश डरे राणी। ओ किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। सुख थोड़े दुख घणे जगत में, भोगे कष्ट सड़े राणी। किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। बहुत धन्यवाद जी।